हेलो दर्शक लोग नमस्कार। हम मैं संत कुमार यादव और आप सब देखतानी स्काई इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल। आज हम ई वीडियो में आप सबके बतावे वाला बानी सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और हमार पाली दुबे जी के एक ऐसन फिल्म के बारे में जौना फिल्म के नाम बाटे मंडप। जी हाँ दर्शक लोग, आज हम ई वीडियो में आप सबके मंडप फिल्म के बारे में बतावे वाला बानी। तो चलिए दर्शक लोग, आज के ई वीडियो हम शुरू करत बानी। मंडप फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़न रोशन सिंह जी और डायरेक्ट कैले बाड़न आनंद सिंह जी। और अगर ई फिल्म में काम करे वाला कलाकार के बात कल जाओ तो ई फिल्म में काम करे वाला कलाकार बाड़न सुपरस्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी, अमरपाली दुबे जी, सुशील सिंह जी, संजय पांडे जी, समर्थ चतुर्वेदी जी, संतोष श्रीवास्तव जी और भी कई सारा कलाकार बाड़न। और दर्शक लोग, आप सबके बता दी कि ई फिल्म एकदम पारिवारिक फिल्म बा और ई फिल्म के सारा गाना एकदम शानदार बा। और दर्शक लोग, आप सबके बता दी कि ई फिल्म यूट्यूब पर भी आ चुकल बा। जी हाँ दर्शक लोग, SRK म्यूजिक यूट्यूब चैनल पर जाके आप सब ई फिल्म के देख सकतानी। तो चलिए दर्शक लोग, ये फिल्म के रिव्यू यहीं पर खत्म करत बानी। अगर ये फिल्म के रिव्यू आप सबके अच्छा लगल हो कि तो लाइक कमेंट और सब्सक्राइब जरूर कर दी।